शोले। अरे ओ सांभा। ठहर जा, नहीं तो गब्बर आ जाएगा। कितने भजन्या थे रे? तीन भजन्या थे महाराज। भजन्या तीन। हाँ। और गोली एक। गोली एक। अब तीन भजन्या तीन वडी गोळी मारते हैं रे। हाँ, हाँ, हाँ। कोनी का? हाँ। हाँ। संत के, संत के। के? ज्ञान कथेसु पूत हमार, कथनी कथेसु नाती रे। हाँ, हाँ। वो रहे हमारे गुरु, हम रहेंगे साथी रे। Hello, hello. या। हाँ। हाय। हाँ। Hello, hello. भिया समजो मत, एवढी बेल मुडाक। ई जागा नारदेर छे कच। हाव। म कुचु ई जागा नारदेर छे, म कुचु। नारदेर। नारदेर छे। हा, हा। नारद। सिद्ध करू एक मिनिट। हा, हा। कोनी का? हा। कारण रंग रूपेन गावडी जोरदार छ र, पण वडे माई दुधेरी धार छ र। ए रंग रूपेन गावडी जोरदार छ र, छेनी वडे माई दुधेरी। रंग रूपेन गावडी जोरदार छ र, छेनी वडे माई दुधेरी। वा। दुधेर धार चावच, या गावडी कसी रे? दुधेर धार चावच महाराज। हा। हा। कोनी का? हा, हा। संत के। के? संत के। हा। 7 5 3 दशकाचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी। दावी हरी। तीन दनेर काय के? हा। तीन दनेर काय के? या। हा। 7 दनेर, 7 दनेरो छोरा, 14 दनेर काहीतरी असं के। हा, हा। कोनी का? सत्यवाद सुन रे, 7 5 3 दशकाचा मेळा। कोनी का? हा, हा। तीन गुण। हा। तीन गुण। वा। सप्त धातू। हा। 14 भुवन। पत्राच कोनी न समजे तो 14 चक्र। वा। सात तो दिखावताच घ्या। हा व। हा, ई वात आहे की। हा। आणि उजी मार भिया, आस वात को, सुंदर वात आहे। हा, हा। कोनी काही? को। एक नारी रे। हा। तीन तीन बाल बच्चा जणमेली कुंवारी, कोनी का? वा। आणि एक जणी रे कतरा को करीमेली धणी। वा। भक्ती नामेर बाई छ। छ, छ। विनय, बोध आणि वैराग्य। हा। ये बाल बच्चा जणन मेलमेली छ। वा। बाल बच्चा बुडे वेगे छ। हा। पण याडी जवान छ। जवान छ, जवान छ। असो। हा। हमार विषय माई आऊचू म। हा। रंग रूपेन गावडी जोर। हा। गोपीचंद दामाजी राठोड सामकी 101 रुपया भेटाय, धन्यवाद। हा, हा, हा। गणेश भिक्खू चव्हाण। वाह। इंदु सामकी 51 रुपया भेटाय, धन्यवाद। हा, हा। हमारे मार जुनो जिनक्या जुनो नगार्या। वाह। भीमराव धेनाजी राठोड। हा, हा। इंदूर सामकी पण 101 रुपया भेटाय, धन्यवाद। वाह, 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 वाह। सेवाभायार आशीर्वाद। विष्णू का तोडू छू मुंडी। तोडू छू। पण मन धोको वाळो, धोको बे। वाळो छ। ए, माडू छू। बोल, बोल। हा, हा, हा। बोल। हा। खरंच का कुछ कला, काही कर कला, मारी इज्जत रखा। वा रे वा, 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 वा। कोनी काही? हाव। शेवटी। हा। महाविष्णू हातेम चक्र लेलदो। लेलदो चक्र। हा। कोनी का? देख, देख। चक्र लेलदो। हा। खड्ग लेलदो। लेलदो। कोनी काही? हा। आणि अशा प्रकारे त्या हा। ब्रह्मदेवर ब्रह्मपुरी निकळो, ब्रह्मपुरी निकळो। आगे आगे चालो घणी मजा करतो। वा, वा, वा। हा, हा, हा। बोल, बोल। ज्ञान लुटानी रे आज। भोळो ज्ञानी रे, ज्ञान लुटानी रे आज। हा, मन कमी पिसा पडे तो कांचे पडे भजनान देते जाऊ, कारण घरी मिळते आम्हाला। हव। पहिले चान्स न कोई तो कशाने कोई तो महाराज। हव। पिसार गरज छे, गरज। आगे, आगे चालू घडी। हा, हा, हा। हे ज्ञान लुटानी रे। हे निराळी ज्ञान लुटानी रे। बोल, बोल। हा। ए लगा भाई, बोल। ज्ञान लुटानी रे, ज्ञान लुटानी रे। ज्ञान बी लुटेर छ, पिसा ही लुटेर छ ना। हा बरे, दोई वाते। पिसा आपणे कमी छे, आपणे कमी छे नी। हा। नाही तर जुये खजा ते बेसाय। हा बरे। पब्लिक मना के है ना। दोई वाते चावच महाराज। महाराज, तू लोकूर निंदत जगाड नाको काय को? रात रात रे आए छो, उंदून पिसा जावो। हाव। म विचार किदो, गोविंदा मुंडा कोई टिके नी, भगवान मको ही महाराज केते रो। हाव। नरेंद्र महाराज कनी। हा। सासी मजाक कोनी। तार जीर करे मेलोच कचनी। मार नाम सांभळते का मतलब छाती फाटे। वाह। छाती फाटच। आवडा बहादुरची काय तू? जवळ। हा। बगल खिचे बेसे रे। माजरो कोनी। हा। हा। पण असे कठीण वेळा भजन्या मार मुंडा टिकणो मुश्किल छ महाराज। हा तू, आर तू लारे खिचे नावडा खिचे उद्या आदो उरच राहा मारो। हा। अरे गुरुमान मस्त चले जाओ बाब्या। हा। हा। जमेरी। कोनी का? हा। ये पॉइंट मारते ना, मनी पॉइंट मारण हरकत छे। हरकत छे महाराज। तू काय करतो काय? तू आंगडीत माझ मेलो छी। हा। तू आंगडीत माझ जायची। तू काय करतो जी काय? हा? पॉइंट मारे, पॉइंट मारे, तू काय साधं छी काय? तू आंगडीत माझ मेलो छी। हा। माझ, माझ, माझ। नारदेर हाते मीना, सेन माईच नारदेर हाते मीना। छ, छ। हा। कळच मारी वाते? हा। नारदेर हाते मग इना छ, इना शिवाय नारद एक क्षण पण रेनी। रेनी महाराज, तू काय तेलंगारो छी काय? कळच करन केरो छी, आपणे सामोरो छी नी। हा। आपणे एवढं उडू आई नी। उंदून आई नी मराठी। हा। तीन दन वेगे गमागो। गमागो। तीन दन वेगे गमागो। हा, नारदेर विना। हा। नारदेर विना लाव। धुंडन लाव। आंगे आंगे चालू घडी मजा। ज्ञान लुटानी रे। ज्ञान लुटानी रे। बोल, बोल। बोला। धर्मा मत जायस, गमा जाईस। हा। अरे मेरे भाई। ए, लुटानी रे। ज्ञान लुटानी रे। देवीदास। हा। वा। देवीदास बाबा पवार, ई मार भावकी और कळजे कंदी प्रेम करनो पर। हा। 1001 रुपया तर लागेल, खिसे में 101 रुपया भेट दिनो, धन्यवाद। हा, हा, हा। और हमारो देख, देख। बाबाराव छिप्पा पवार, ई मार भावकी। हा। तेरे समुती पर 51 रुपया भेटे, धन्यवाद। हा, हा। ओवडी झालं जाय, एवढी निघ रे। वसोत हमारो पर गमा जाईस महाराज, बरं आजो। साहेबराव। हा। राठोड। बँकेरो। वाह। Chairman. Chairman, chairman. एरे साऊंड पर 101 रुपया भेटे, धन्यवाद। हा, हा। बोल सेवा भार आशीर्वाद। वा, वा, वा। आंगे, आंगे चालू घडी। विष्णू तो मुंडी तोड नाको। हाव। चक्रेती मुंडी, त्रिशूळेती मुंडी। तोड नाको। तोड नाको चक्रेती पण। हा। मुंडी हेट कत पडली? कतच महाराज। हा। हा। अब मुंडी ना। हा। कोनी काई? देख, देख। ये मुंडी ना। हा। गच्च बसार्या कोनी काई है? काई, काई गच्च बसार्या, वीणा काई, मुंडी काई, अब्बा, बाबा, घणो वेगो महाराज। कोनी काई? हा, हा। धागे लागो देखो होई विषय मुने। वा, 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 बोल। ए, हा, हा। मुंडी छोडच का? हा, छोडेनी। मुंडी छोडरी कोनी भिया। छोडरी कोनी। अरे मुंडी कळती कोण बचाय? कोण बचाय महाराज? कोनी काई? हा। वा, वा, वा। बोला, बोला। हा, हा। वा, वा। अरे मेरे भाई। ज्ञान धुंडानी रे, ज्ञान धुंडानी रे। हा। एकदम। काई कत घडी महाराज? दी मनक्या रे दी। दी मनक्या। हा। हा। कोनी का? मार सरीक अन दासे सरीक। हा। हमें वो काई का? हा। चालू नी लागो। हा। ये काटोळा तांडे वाळे लोक तो एंडे करनाकेचा आपण। करनाकेचा? हा। हा। पण आब? आब? चालू करा मुंबई जाऊन वो लोक एंडे करनावा। मुंबई वाल्याने एंडे करनावा। हा। खर वात छ महाराज। हा। हा। कोनी का? हा। अब वो दोई नाम, एके नाम क्या? आणि एके नाम? एके नाम दिमाग। दिमाग। क्या आणि दिमाग। काय नाम रुद्र भिया? क्या आणि दिमाग। एके नाम क्या रे, दुसरे नाम? दिमाग रे। दिमाग। हा। अब निकळे। निकळे। परभणी चले गए एसटीती। हा, चले गे बसेती। परभणी आंग जको रेल्वेर प्रवास। रेल्वेरो प्रवास। जना क्या दिमाग आहे? हा। आपण सारी जगह रेंडे बळारे, टीटीन वेंडे बळारे काय गो? हा। टीटीन वेंडे बळारे काय गो? हा। तिकीट काढेर छे करा। काढेर छे विदाउट। विदाउट जायरला मुंबई ताणू। हा, गाडी चढ गे। चढ गे गाडी। गाडी धक्की। धक्की गाडी। थोडा आंग चले गे तो टीटी वाळो आयो। आयो टीटी वाळो। काय कहू? टिकट क्या, कहाँ है कलागो? तिकीट? टिकट बताओ। कोनी काई? हा, टिकट, टिकट करतो आलडा तो आयो। जना क्या दिमागे सामू देख दिमाग? क्या है सामू देख? कोनी को आवाज सांभळ। हा। जको दिमाग। दिमाग। विचार कीधो साळो छोडेनी कलागो। ई छोडेनी कलागो। कोनी काई? हा। आंग पाच कोण दिनो, काय कोण दिनो, सपड केस केम चले गो? संडास, संडास डबाम जान माहिती कोंडा लगा नाको। लगा ना बाप रे गो। क्या रे गो? हा। ई लगा नाको। अब टीटी वाळो वळखच केर पण तिकीट सन केर पण छे। छेनी जको जनाच वळखलं। हा। चौरे। पब्लिक में तिकीट से ने। हा, ये टीटीच। आचे आचे भजनांना चोडन पाणी काढ काढ मेले। हा, ये बेटी जो काय समुंदर छ बापू ये। आणि आताही बेटा जो खाली मार काढ बेटा, तमार काढ कोनी। कोनी आवंडेकर महाराज आवळो करून मुद्दाम तार कार्यक्रम सांभळेन आमेले छे। सासी माँ चले जाय तो। हा। पब्लिक येत तो म्हणत होतो। हा, हा, हा। शेवटी हा। टीटी आम पकडी दो ना। पकडी दो टीटी। आणि कसं? हा। तेरा नाम क्या है? क्या है? तेरा नाम क्या है? वो क्या पकड़ी दो, तेरा नाम क्या है? क्या है? जरा ही तो मेरा नाम क्या है? टीटी कसं, अबे मेरा नाम क्या है? हा। वो कुछ ये तो कला उलटो बोल रहा मोती। ई कु काय उलटो झलरो कलागो। अब उजी कसं, अबे तेरा नाम क्या है? अरे भाई, मेरा नाम हीच क्या है? वो कसं, अबे मेरा नाम क्या है? हा। टीटी के दाता माझी सटकी। आप सटकी कलागो। ती चढे मुचकडी मेरो। हा। अबे तेरा दिमाग किधर है कलागो? अरे भाई, मेरा दिमाग संडास में है। ये संडास में है, हाँ। म्हणजे टीटी वाळा यूं करत है। हवे। हुशारी ती चाल, हुशारी ती। चाले। कोनी काई बा? हा। धर्मदेव मुंडी तुटगी। तुटगी। आणि महादेव कन विष्णु धाटो झालो। हा। कुण बचाव, कुण? बच। कोनी काई बा? हा। अशा प्रकारे बचाव कोई वाली छे, वाली। छेनी। कोनी काई? हा। बना बुडरो छी घडिया। आहा। बोला। हा। ए बोला। ए जागे बरे साब। आज बचले कोनी तू? हव। हा। वा। बना बुडेर घडियान जागे। रेस। रेस, आज जागे रखाडो, जागे पर। रखाडो। हा, कृष्णा साऊंड सिस्टम। राहणार काठोडा तांडा। एरे सामती 51 रुपये भेट आहे। धन्यवाद, धन्यवाद। हा। बना बुडेर घडिये। जागे बरे। घडिया जागे बरे। संयोजक करके मग 10-5 मिनिटं कमी दिने चालस। हा। टाइम वेगो। वेगो, डिग्र्या होटो। होटो डिग्र्या। बंशी। हा। डिग्री, मस्त आहे। बंशी फुलसिंग पवार। हा। काका सामुती पण 21 रुपया भेटा, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। साहेबराव बाबा राठोड। हा, हा। हमार फुफा सामुती पण 21 रुपया भेटा, धन्यवाद, धन्यवाद। हा, हा। सेवा भाई आशीर्वाद, मार टाइम वेगो ज्यादा। हा। क्षमा करो भेना।